नमः शिवाय। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। शिवपुराण चतुर्थ खंड। आजिर विषय रही गृहक कर्तुक मृग उद्धार। सनत कुमार मुख करिण श्रवण मने आनंदित ऋषि शुणिण पुराण। पुनरपि सदा शिव गाथा जे पुछन्ति केउ फल मिले जे पालई शिवरात्रि। कि फल मिलई शिव रात्रि व्रत रे करे कि फल लभिछन्ति के जे संसारे। बुझाई कहन्तु सर्व छामुरे आंभर शुणिबा पाई कि इच्छा बलिछि आंभर। हसी सनत कुमार कहन्ति आंभर स्थिर मन होई सर्व ऋषिगण शुण। रुद्रोह नामे पूर्वे एक किरात बास करी रहिथिला ए घोर वनस्थ। पोषिबा पाई कि आपणार परिवार सदा काले पशुबध करई अपार। केबे पथिक मानक घेनई पराण तांक धन घेनी जाए आपणा भुवन। एहि हीन वृत्ति बाल्यकालु से करई महानिष्ठुर पापिष्ठ सबरटई। शिकार निमन्ते दिने धरि धनुषर से किरात भ्रम अछि अरण्य मध्यर। प्रभातर संध्या जाए किरात भ्रमई एक शिकार तांको न मिलिला केहि। मन दुखे धनुषर हस्तरे धरिण सारा जंगलटा करुअछि प्रदक्षिण। भ्रमु भ्रमु संध्या काल हेला उपगत करि न पारिला काहि पशु एक हत। शून्य हस्ते गृहे केन्हे करिबि गमन आपणा मन मध्यरे ए सर्व चिंतीण। पुत्र भार्या चाहिथिबे पथकु मोहर उपवासे छटपट होइबे निकर। नयने तांक विकल देखिबि किपरि एसन किरात निज मनरे विचारी। पुष्करिणी कूलरे उजागर जे होई जगी बसिला किरात शिकार को चाहि। मृग बराह आसिबे पीबाको नीर बाण प्रहारी घेनिबि पराण तांकर। बिचारी एसन बसे धरि धनुषर सबर वीर से बसे होई उजागर। प्रथम प्रहर निशी गला प्रवेशिण
ଚାହେଁ ଚଉଦିଗେ ସେହି କିରାତ ଦୁର୍ଜନ। ମୃଗ ଏକ ତୃଷାତୁର ସେ ସମୟ ହୋଇ ଜଳପାନାର୍ଥେ ଘାଟରେ ପ୍ରବେଶ ହୁଅଇ। ମୃଗକୁ ଦେଖି କିରାତ ପଳାୟନ କଲା। ବିଲ ବୃକ୍ଷ ପରେ ଚଢ଼ି ବସିଣ ରହିଲା। ବୃକ୍ଷ ମୂଳେ ଶିବଲିଙ୍ଗ ଏକ ରହିଥାଇ ବ୍ୟାଧ ନ ଜାଣି ବୃକ୍ଷର ଉପରେ ଚଢ଼ଇ। ଶାଖା ହଲି ପଡ଼ୁଅଛି ତହିଁ ବିଲ ଦଳ ପଡ଼ି ଚଢ଼ିଲା ଶିବଙ୍କ ଶିରରେ ପତର। ପ୍ରଥମ ପ୍ରହରେ ପୂଜା ପାଇଲେ ଶଙ୍କର। ବାଣ ଯୋଜଇ କିରାତ ବିଲ ବୃକ୍ଷ ପର। ମୃଗ ଉପରକୁ ପ୍ରହାର କରନ୍ତେ ବାଣ। ସେ ମୃଗ ସେ କଥା ଗୋଟି ପାରିଲା ଜାଣିଣ। ବିହଳିତ ହୋଇ ମୃଗ କରଇ ବିଚାର। ପଳାଇ ଯିବାକୁ ପଥ ନାହିଁ ତ ମୋହର। ଗଲେ ପଳାଇଣ ବାଣ ବିନ୍ଧିବ କିରାତ। ଚାହୁଁ ଚାହୁଁ ମୋର ପ୍ରାଣ କରିବ ସେ ହତ। ଅତି ବିକଳରେ ଡାକି କିରାତେ କହଇ ମାରିବାକୁ ଥୟ ଧର ଉଚ୍ଛନ୍ନ ହୋଇ। ଏକ ଗୁହାରି କରୁଛି କହିବଇ ମୁହିଁ ତାପରେ ବିଧିନୁ ମତେ ରେ କିରାତ ତୁହି। ଜୀବବଦ୍ଧ ମହାପାପ ଶୁଣ ରେ କିରାତ। ଅନ୍ତେ ନରକର ତୁହି ହୋଇବୁ ପତିତ। ମୋତେ ବିନାଶ କରିବୁ କହ କାହିଁ ପାଇଁ। ମୋତେ ବଧିକି ଜମତୁ ଅର୍ଜିବୁ ଯା କହି। ବାଳକ ନ ଭାବ ମୋତେ ଶୁଣ ମୋର ବାକ୍ୟ। ଶାସ୍ତ୍ରବାଣୀ ନ ଶୁଣାଅ ଆସି ମୋର ପାଶ। ତୋତେ ବଧ ନ କରିଲେ ପରିବାର ମୋର। ଉପବାସେ ରହି ହେବେ ଡହଳ ବିକଳ। ସେ ପାତକୁ ଜୀବ ବୋଧ ଗୁରୁ କି ଅଟଇ। ବୃଥା କଥା ମୋ ଆଗରେ କହୁଛୁ କିମ୍ ପାଇଁ। ବୁଲି ବୁଲି ଦିନ ସାରା ଏହି କାନନରେ। ରାତ୍ର ପ୍ରହର କେ ତୋତେ ଭେଟିଲି ଏଠାରେ। ତୋତେ ଛାଡ଼ି ଦେବି ମୁହିଁ ଅପରାଧ ଡରିଣ। କୁଟୁମ୍ବ ମାନେ ମୋହର ତେଜିବେ ପରାଣ। କିରାତ ନିଷ୍ଠୁର ବାଣୀ ବର୍ଣ୍ଣରେ ଶୁଣିଲା। ଆପଣା ମନରେ ମୃଗ ବିଚାର କରିଲା। ମୃଗ ବିଚାରି କି ହବେ ଗୁହାରି ବାହାର। କା ସୁଖ ନ ଦେଖି ଯାଏ ପରାଣ ମୋହର। ପତ୍ନୀ ପୁତ୍ର କନ୍ୟା ପଥି ଚାହିଁଥିବେ ମୋର। ନ ପାଇଣ ମୋତେ ମନେ ହୋଇବେ ବ୍ୟାକୁଳ। ମନ ମଧ୍ୟେ ମୃଗ ଚିନ୍ତା କରଇ ଶଙ୍କର। ଶବର ନିକଟେ ଭାସେ ବଚନ ମଧୁର। ରେ ବ୍ୟାଧ ନିଶ୍ଚେ ତୁ ମୋର ଘେନିବୁ ପରାଣ। ସେ ନିମନ୍ତେ ଚିନ୍ତା ନ କରଇ ମୋର ଜାଣ। ତୋ ହସ୍ତ ଯେବେ ମୋହି ଯେ ଲଭିବି ମରଣ। ଏ ପଶୁ ଜନ୍ମରୁ ମୋହି ଯିବି
ମାତ୍ର ବିନତିଏ କଇ ମୋର ଘେନା କର, ତାପରେ ଘେନିବୁ ପ୍ରାଣ ମୋହର ସବର। ବ୍ୟାଧ ବୋଇଲା ଯେବେ ତୁ କହୁ ବାର ବାର, କି ଆପତ୍ତି କହ ବେଳ ହେଉଛି ଉଛୁର। ମୃଗ ବୋଲଇ ଘଡ଼ିଏ ଗୃହେ ଛାଡ଼ି ଦେଇ, ବସିଥାଅ ଏହି କ୍ଷଣି ଆସିବି ମୁଁ କହି। ମୃଗୁଣ ଟିକେ ଯେ ଦେଖା କରିବଟି ମୋହି, ଆବର ପିଲା ଦୁହିଁଙ୍କୁ ଆସିବଇ କହି। ଶୁଣି ବ୍ୟାଧ ମୃଗୁଣୀକୁ କହଇ ବଚନ, ଭାବୁଛି ତୁ ଠକି ଦେଇ ଯିବୁ ପଳାଇଣ। ଜାଣେ ମୋହି ଅତର୍କିତେ ବିପଦ ପଡ଼ଇ, ସାଧୁଜନ ମନ୍ତାଇଣ ଯାଆନ୍ତି ପଳାଇ। ତୋ କଥାରେ ତିଳେ ନାହିଁ ବିଶ୍ୱାସ ମୋହର, ଗଲେ ଆଉ ନ ଫେରିବୁ ଗୃହରୁ ତୋହର। ମୃଗ କହଇ ଶପଥ କରୁଅଛି ମୋହି, ଗୃହେ ଦେଖା କରି ନିଶ୍ଚୟ ଫେରି ଆସିବଇ। ଯଦ୍ୟପି ମୋ ବାକ୍ୟ ମୋହି ରକ୍ଷା ନ କରିବି, ଅନ୍ତେ ଘୋର ନରକରେ ଯାଇ ନ ପଡ଼ିବି। ଗୋହତ୍ୟା କରିଲେ ଜନେ ପାତ କରଜନ୍ତି, ମୋ ପାପ ଭୋଗିବି ଠକି ଗଲେ ମୁଁ ଏ ଯାଆନ୍ତି। ଏହିପରି ମୃଗ ବହୁ ବୁଝାଇ କହିଲ, ଶୁଣି ସବର ମନରେ ଦୟା ଜାତ ହେଲା। ବିଲ ବୃକ୍ଷେ ଯେ ବେଳରୁ ଚଢ଼ିଛି ସବର, ଦୟା ହୋଇଲାଣି ତାର ହୃଦୟରେ ସଞ୍ଚାର। ବିଲ ଦଳ ପଡ଼ି ଶିବ ଲିଙ୍ଗର ଉପର, ଅସ୍ତ୍ରେ ବିନାଶ ହେଲାଣି ପାତକ ତାହାର। ମୃଗର ବିନୟ ଶୁଣି କିରାତ କହଇ, ଏତେ ବୁଝାଇଣ ଯେବେ କହୁଅଛୁ ତୁହି। ଦେଖିବା ତୁ କେଡ଼େ ସତ୍ୟବାଦୀ ଜୀବନରେ, ମୃଗୁଣୀ କହି ଯାଅ ତୁ ଆସିବୁ ସଳେ। ବିଲ ବୃକ୍ଷ ପରେ ଅଛି ତୋ ପଥ ଚାହିଁଣ, ଆସିଲେ ମୁହିଁ ତୋହର ଘେନେବି ପରାଣ। ହେଉ ବୋଲି କହି ମୃଗ ସେଠାରୁ ଚଳିଲା, କୁଟୀରରେ ମୃଗୁଣୀକୁ ଖୋଜି ନ ପାଇଲା। ମୃଗ କୁଟୀରକୁ ଯେଉଁ ପଥେ ଯାତ୍ରା କଲା, ଆନ ରାସ୍ତାରେ ମୃଗୁଣୀ ଚାଲି ଆସିଥିଲା। ଭେଟା ଭେଟି ମୃଗ ମୃଗୀ ହୋଇ ନ ପାରିଲେ, ମୃଗୁଣ ମୃଗକୁ ଖୋଜେ ଅନ୍ୟ ଯେ ସ୍ଥାନରେ। ଦୈବର ଖେଳ ବଡ଼ ବିଚିତ୍ର ଅଟଇ, ସେ ଜଳ ଘାଟରେ ମୃଗୁଣୀ ମିଳିଲା ଯାଇ। ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରହରେ ବ୍ୟାଧ ତାହାକୁ ଦେଖିଣ, ମାରିବା ପାଇଁ କି ସଜାଡ଼ିଲା ସରାସନ। ବାଣ ଯୋଖିବା ପାଇଁ କି ବାହାରେ ସବର, ବିଲ ଦଳ ପଡ଼ିଲାଟି ଶିବଙ୍କ ଉପର। ଦ୍ୱିତୀୟ ପ୍ରହରେ ପୂଜା ପାଇଲେ ଶଙ୍କର,
मन देई करी शुण सर्वतपी बर सर प्रहार देखिनी मृगुणी न जाई निषाद को अति दुखे वचन कहई हे निषाद दंडे शुण मोहर वचन तो परे घेनिब तुंडे मोहर पराण सबर कहई कह मन कथा तोर विलंबन कर बेल हेउछि उछुर विदाय भावे मृगुणी वचन कहई पुत्र कन्या दुई गोटी अछंती गोरही थरे मात्र चाहि करी ताहांक बदन तुम्भ पासे आसी स्वामी को जे अरपीण पाଳି अछि केते कष्ट संतति संतान थरे देखिबि मो पछे जीव मो जीवन एतिकी गुहारी जेबे करिण श्रवण निश्चय तुम्भर होइब बहुत धर्म व्याध कहइए परी कहुअछु तुही न आसिबि फेरी एठु गलेटी पळाई दिन मोर बीती गला भ्रमण करई सारा दिन रे शिकार मु तो पाई नाही छाड़ी देवी जेबे तोते वर्तमान मुई उपवासे मो कुटुंब मोरी बेटी चाहे मृगुणी विनय होई कहे सबर को से किरात धरु अछि तोर चरण को संतान संतति दुई नयने देखिण तो पास को निश्चय फेरी आसिबि स्थान तदुत्तारे तू ही मोर घेनिबु पराण मो मांसरे करिबु तो कुटुंब पालन अन्यथा होइब नाही मोहर वचन सप्तबार सत्य कली मानव वचन जेउ कार्य अवहेला करिबटे मोहि मातृहरण पातके मु भागी हेबई परधन हरण रे जेते दोष होई ताठारो अधिक दोष पाइबई मोहि ऐसन बहु विनय हुअन्ते मृगुणी तदुत्तारे शेष बर कहे मंजुवाणी से वृक्ष मूଳରେ सदा शिव छन्ति रही तेणु अर्धेक पाप जे गला दूर होई सबर विचारे बसी आपणा मनरे कुटुंब माया जे परी अछि मोहठारे पशु हेले मध्य शिशु स्नेह अछि रही देखि आसु थरे मात्र नयन पुराई मृग आगु कही करी अछई गमन उछुर हेलाण से तो न आसे फेरीण मृगुणी जीवाकु जेबे बळाइछि मन मुहि किंपाई ताहाकु करिबि बारण मन मध्यरे विचार करिला एसन
ବୋଇଲା ଷୋଳ ଯାଇ ଆସ ବାହୁଡ଼ିଣ ଶବର ଠାରୁ ମୃଗୁଣୀ ଏମନ୍ତ ଶୁଣିଣ ମନ ମଧ୍ୟ ସୁମରିଲା ପ୍ରଭୁ ପଞ୍ଚାନନ ଭୋଜେ ଡାକେ ଦେବ ଦେବ ପ୍ରଭୁ ମହାଦେବ ପଶୁ ଜନମରୁ ପାରି କରଉ ମାଧବ ତୁମ୍ଭ ସୁଦୟା ବଳରେ ସନ୍ତାନ ସନ୍ତତି ଶେଷ ଥର ଦର୍ଶନ ମୁହିଁ କରିବିଟି ସଦାଶିବଙ୍କୁ ପ୍ରଣାମ କରିଣ ଭକ୍ତିରେ ଗୃହକୁ ଫେରେ ମୃଗୁଣୀ ମନ ଆନନ୍ଦରେ ଦୈବର କୃତ ଯାହା ବିଚିତ୍ର ଅଟଇ ଏକମାତ୍ର ସୁତ ମୃଗୁଣୀର ଥିଲା ରହି ମାତା ପିତାଙ୍କୁ ନ ଦେଖି ବିକଳ ହୋଇଲା ଡେଇଁ ଡେଇଁ ଯାଇ ଜଳ ଘାଟରେ ମିଳିଲା ରଜନୀ ତୃତୀୟ ପ୍ରହର ଅଛି ଯେ ହୋଇ ମୃଗ ଶିଶୁକୁ ଶବର ନୟନେ ଦେଖଇ ଭାବେ ମୃଗ ଶିଶୁର ଶରୀର କୋମଳ ଗୃହକୁ ନେବଇ ନାସି ପରାଣ ଏହାର ମାଂସ ଅତ୍ୟନ୍ତ କୋମଳ ଅଟଇ ଦେଖି ମୋ ଘରଣୀ ଆନନ୍ଦ ତ ଜୀବ ହୋଇ ଏସନ ପାଞ୍ଚି ଶବର ଧରେ ଧନୁସର ପତ୍ର ଖସି ପଡ଼ିଲା ଯେ ଶିବଙ୍କ ଉପର ଲିଙ୍ଗ ଉପରେ ନ ପୁଣି ଖସିଲା ପତର ତୃତୀୟ ପ୍ରହର ପୂଜା ହେଲା ଶିବଙ୍କର ମୃଗ ଶିଶୁ ତହିଁ ଜଳ କରଇ ଆହାର ଖସ ଖସ ଶବ୍ଦ ଶୁଭେ ବୃକ୍ଷର ମଧ୍ୟର ଦେଖିଲ ମାରିବା ପାଇଁ ଧରି ଧନୁସର ଗୁପତେ ଶରଣ ଯୋଡ଼ିଣ ବସିଛି ଶବର ଦେଖିଣ ଏସନ ମୃଗ ଶିଶୁ ବିଚାରଇ ଯଦ୍ୟପି ଏହା ଆଗରୁ ଯିବି ମୁଁ ପଳାଇ ବାଣ ପ୍ରହାରୀ ଧେନିବ ମୋହର ଜୀବନ ସକଳ ଚେଷ୍ଟା ମୋହର ହେବ କାରଣ ବିଚାରିଲା ପଳାଇନ ଯାଇ ବିନୟରେ କହିଲେ ଦୁଃଖଦାୟ ଯେ ଅବା କରିପାରେ ଏସନ ଭାବିଣ ଚିନ୍ତେ ପ୍ରଭୁ ପଞ୍ଚାନନ ବ୍ୟାଧ କବଳରୁ ପ୍ରଭୁ ରଖ ମୋ ଜୀବନ ପଶୁପତି ମୁଁ ଅଜ୍ଞାନ ବାଳକଟଇ ଧର୍ମ ଧର୍ମ କଥା କିଛି ମୁଁ ତ ନ ଜାଣଇ ପିତା ମାତାଙ୍କର ଠାରୁ ଶୁଣିଛି କେବଳ ତିନି ଜଗତର ପିତା ତୁମ୍ଭେଟି ଶଙ୍କର ଯେତେ ଦିନ ସଂସାର ମଧ୍ୟରେ ଛନ୍ତି ରହି ସକଳ ଭିଆଣ ସିନା ତୁମ୍ଭର ଅଟଇ ନ ଜାଣଇ କିଛି ମୋହି ସହଜେ ଅଜ୍ଞାନ ଡାକୁଅଛି ପ୍ରଭୁ ରକ୍ଷା କର ମୋ ଜୀବନ ମନ ମଧ୍ୟରେ ମୃଗକୁ ଶାବକ ଚିହ୍ନିଣ ବ୍ୟାଧକୁ ବୋଇଲା ଅତି କୋମଳ ବଚନ ତୃଷାତୁର ଅଟେ ମୋହି ବାଳକ ଜ୍ଞାନ
ଆସିଥିଲେ ତୃଷାତୁରେ କରି ଜଳପାନ। ଅଳ୍ପ ଦିନ ହେବ ମୁହିଁ ହୋଇଛି ଜନମ, ସଂସାରର ଭଲ ମନ୍ଦ ନ ଜାଣଇ ପୁଣ। ମୋତେ ବଦ୍ଧ କଲେ କିବା ମିଳିବ ସୁଫଳ, କେତେ ଅବା ମାଂସ ଅଛି ଶରୀରେ ମୋହର। ବଡ଼ ବଡ଼ ମୃଗ ନେଲେ ତୁମ୍ଭେ ବଦ୍ଧ କରି, କୁଟୁମ୍ବ ମାନେ ଖାଇବେ ତବ ପେଟ ଭରି। ଆବର ଶାସ୍ତ୍ରରେ ଅଛି ଲେଖା ଯେ ସନ, ବାଳକ ହତ୍ୟାରେ ପାପ ହୁଅଇ ବର୍ଦ୍ଧନ। ଗର୍ଭବତୀ ବା ନାଶିଷି ହତ୍ୟା ଯେ ଆବର, ଏହାଠାରୁ ବଳି ପାପ ନାହିଁ ଧରଣୀର। ଏ ପାପରେ ଅଂଶୀଦାର ଯେ ଜନ ହୁଅଇ, ଅନ୍ତେ ନରକରେ ସେହି ବନଟି ଗଡ଼ଇ। ପକ୍ଷେ ନ ଛଇ ଲକ୍ଷେ କଲେ ଅରଜନ, ଲଭୁଥାଏ ବହୁ କଷ୍ଟ ଥିବା ଯାଏ ପ୍ରାଣ। ମୋର କ୍ଷୁଦ୍ର ବୁଦ୍ଧି ଏବେ ଶୁଣରେ ସବର, ମୁକତି ଦିଅ ନ ଘେନି ପରାଣ ମୋହର। ସବର ବୋଲଇ ଏକା ଜୀବନ ମଧ୍ୟରେ, ଯେପରି ଅନେକ ବାଳ ବଧିଛି ଶରରେ। ଜୀବନରେ ବହୁ ପାପ କରିଣ ଛଇ, ତୋତେ ମାରିବାକୁ କିମ୍ପା ଡରିଛଇ ମୁହିଁ। ଯଦ୍ୟପି ବଧି ନଥାନ୍ତି ଶିଶୁ ତୋର ପରି, ତୋ ଗିର ଶୁଣନ୍ତି ମୁହିଁ ଅବା ଡରି ଡରି। ବହୁ ଗର୍ଭିଣୀ ଯୁବତୀ ଧରିଣ ବଳରେ, ଚିରି ଦେଇ ଅଛି ଗର୍ଭ କି କହୁ ତୁ ବାରେ। ବାଟର ବାଟୋଇ କେତେ ଘେନିଛି ପରାଣ, ନାସି ଘେନି ଯାଇଅଛି ତାହାଙ୍କର ଧନ। ତୁହି ମାତ୍ର ପଶୁ ଶିଶୁ ମୋହର ଭଜନ, ତୋତେ ବଧିବାକୁ କିମ୍ପା ଯିବି ମୁଁ ଡରିଣ। ବ୍ୟାଧର ମୁଖରୁ ଶୁଣି ଏପରି ବଚନ, ମୃଗ ଶିଶୁ ବିଚାରଇ ଆପଣାର ମନ। ଅନ୍ଧ ଆଗରେ ତର୍ପଣ ଦେଖାଇଲେ ନେଇ, ସେ ତର୍ପଣ ବା ତାର କି କାର୍ଯ୍ୟ ଲାଗଇ। ଅନ୍ଧ ଦର୍ପଣର ମୂଲ୍ୟ କିଛି ନ ଜାଣଇ, ତେସନକ ଅନ୍ଧ ଏହି ସବର ଅଟଇ। ସେ ଦୁଇ ଯେପରି ନ ଜାଣନ୍ତି ତାର ମୂଲ, ଜାତିରେ ସବର ସେହି ତେମନ୍ତ ପ୍ରକାର। ବୃଥାରେ ତାହାକୁ ଯେତେ ଜଣାଇଲି ମୁହିଁ, ପ୍ରଭୁଙ୍କୁ ଜଣାଇଥିଲେ ଫେଡ଼ିଥାନ୍ତେ ସେହି। ମୋର ଦୁଃଖ ସେ ଶ୍ରୀହରି କରିଥାନ୍ତେ ନ୍ୟୁନ, ବ୍ୟାଧ ହସ୍ତୁ ରଖିଥାନ୍ତେ ମୋତେ ବନ୍ଧାଇଣ। ଏସନ ବିଚାର ସଦା ଶିବଙ୍କ ଚରଣେ, ମୃଗ ଶିଶୁ ମନ ଲଗାଇଲା ଅନୁକ୍ଷଣେ। ଡାକିଲା ରତ ହାରି ଜଗତ ଗୋସାଇଁ, ତୁମ୍ଭ ବିନେ ଠାରେ କେ ମୋର ସାହା ନାହିଁ। ମୁହିଁ ଅଜ୍ଞାନ ବାଳକ
ଅଟେ ଜ୍ଞାନହୀନ। ଏ ପାପୀ କିରାତ ଇଛେ ମୋହରି ମରଣ। ଏହି ବ୍ୟାଧ ମହାପାପୀ ଜଗତେ ଅଟଇ। ଜୀବବଧ ପିଲା ବେଳ ପରିଟି ମଣଇ। ନା ରଖିବ ପ୍ରଭୁ ଯେବେ ମୋହର ଜୀବନ। ଜୀବନ ପ୍ରଦୀପ ମୋର ହୋଇବ ନିର୍ବାଣ। ମୃଗ ସୁତର୍ତ୍ତି ଆର୍ତେ ଉଚ୍ଚରେ ଡାକଇ। ରହିଲା ଅତି ଦୁଃଖରେ ଶଙ୍କରଙ୍କୁ ଧ୍ୟାଇ। ବ୍ୟାଧକୁ ଅନାଇ କହେ ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁଃଖରେ। ହେ ହନ୍ତା ଶୁଣ ମଗୀର ଯା କହେ ତୁଣ୍ଡରେ। ପିତା ମାତା ଭଗ୍ନୀ ଗୃହେ ମୋର ରହିଛନ୍ତି। ନ ଦେଖିଲ ମୋତେ ପ୍ରାଣ ଛାଡ଼ିବେ ସମ୍ପ୍ରତି। ତାହାଙ୍କର ଏକମାତ୍ର ମୋହିଟେ ନନ୍ଦନ। ସ୍ନେହ କରିଛନ୍ତି ମୋତେ ଲାଳନ ପାଳନ। ଏତିକି ମାତ୍ର କଳି ତୁମ୍ଭ ଚରଣରେ। ଦେଖିବି ତାହାକୁ ଯାଇ ମୋର ନୟନରେ। ମାତା ଭଗିନୀ ଜନକେ ବୁଝାଇ କହିବି। ତୁମ୍ଭରି ନିକଟେ ଆସି ପ୍ରବେଶ ହୋଇବି। ତଦନ୍ତେ ଘେନିବ ତୁମ୍ଭେ ପରାଣ ମୋହର। ମାଂସକୁ ଘେନି ପଶିବ କୁଟୁମ୍ବ ତୁମ୍ଭର। ସବର ବୋଲଇ କହି ମିଥ୍ୟା କଥା ମାନ। ମୋର ନିକଟରୁ ଯିବୁ ଟିକେ ପଳାଇନ। ପାଶ ଗଲେ ଆସିବୁ କି ମୋ ପାଶେ ଫେରିଣ। ମନକୁ ଏ କଥା ପାଏ ନାହିଁ ମୋର ଶୁଣ। ମିଥ୍ୟା କହିଣ ତୁ କରିବୁ କି ପଳାୟନ। ମରିବାକୁ ଭଲ କିବା ପାଉଅଛି କେହି। ତଦୁତ୍ତାରେ ମୃଗ ଶିଶୁ ବଚନ କହଇ। ମୋର କଥା ଥରେ ମାତ୍ର ଶୁଣ ମନ ଦେଇ। ସତ୍ୟ ଭଗ୍ନ କର ଯେବେ ନ ଆସିବି ମୋହି। ଜାଣିଥା କିରାତ ନିଶ୍ଚେ ହେବି ଗୁରୁଦ୍ରୋହୀ। ଯେତେ ପାପ ଶିବସ୍ତ୍ର ବ୍ରହ୍ମସ କୁହରିଲେ। ତାଠାରୁ ଅଧିକ ପାପ ଭୋଗିବି ଶରୀରେ। ଅନ୍ୟ ଧନକୁ ଯେ ହୁଜେ କରଇ ହରଣ। ମୂଲ ଲଗାଇଣ ମୂଲ କରଇ ହରଣ। ଗୁରୁ ଗୁରୁଜନଙ୍କୁ ଯେ ନ ଦିଏ ସମ୍ମାନ। ଗୁରୁ ଭକ୍ତି ନ କରଇ ଆବର ଯେ ଜନ। ଯେତେ ପାପ ହୁଅଇଟି ଏତିକି ଦୋଷରେ। ଭୋଗିବ ସମସ୍ତ ମୋହି ପାଶେ ନ ଆସିଲେ। ଶପଥ କରୁଛି ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ଚାହିଁଣ। ଫେରି ଆସିବି ଏ ସତ୍ୟ ମୋହର ବଚନ। ଜନମ ଲଭିଲେ ଅବଶ୍ୟ ହୁଏ ମରଣ। ଦିନେ ନିଶ୍ଚୟ ଚାଲିଯିବି ସମନ ସଦନ। ମନେ ଭୟ କରିବି ମୁଁ କୁହ କାହିଁ ପାଇଁ। ସତ୍ୟ ଭଗ୍ନ ପାପେ ଭରି ହୋଇବି କିମ୍ ପାଇଁ। ମୃଗ ବାଳକ ବଚନ ସବର ଶୁଣିଲା।
केड़े सत्यवंत एही मनरे भाविला आगु बड़ मृग दुई देइछि छाड़ीण चाहे बसी छिन आसिले से जे फेरीण फेरी न आसिले पासे सेही दुई जण एपरि कहिण बंचाइले से जीवन सामान्य बालक मांस केबे ताए हार बोधन करिबी मने पांचिला सबर ताहाको छाड़ी न देवी मानिता वचन पिला को बधिकी जस करिबी अर्जन शरीर देशी पाप जे नाही सबरर शिव पूजा हेतु पाप होइलाणी दूर मृग शिशु को चाहिण बचन कहई पिता माता भग्नी देखी फेरी आस जाई सत्य केबे न लंघिब मो बचन शुण चाहे रहिले तो पथ आसिब बहन हेउ बोली मृग शिशु करी सनमत आपणा मंदिरे जाई हेला उपगत तृतीय प्रहर अन्ते चतुर्थ इला व्याध वृक्ष परे बसी अछई एकला ए समय से मृगर भौणी आइला जल पीवाकू जल घाटे प्रवेशिला ताकू देखी करी व्याध धरे धनुषर पराण नेबा पाए कि जोखिलाणी सर सर संधान कालरे वृक्ष दोहलिला बेल वृक्ष बेल दल लिंगरे पड़िला चतुर्थ प्रहर पूजा पाइले शंकर सर्वतपोधन शुण मन करी स्थिर खड़ खड़ शब्द मृग शिशु शुणी करी शिशु मृग चाहे तेणे निरीक्षण करी व्याध वृक्ष डाके देखे व्याध वृक्ष डाले देखे धरी धनुषर बिंदु अछि घेनिबाकू पराण ताहार मृग नंदिनी व्याधकू देखि नयन रे डाकिला प्रभु शंकर रक्षा करबारे प्रभु जेबे न रखिब मोहर जीवन व्याध हस्ते निर्वापित हेब मो जीवन मृगीए परि मनरे विचार करिण व्याध को चाहि बोलई मधुर वचन मोहर वचन व्याध मन देई शण तापरे तुही घेनिबु मोहरी पराण पिता माता भ्रात छन्ति गृहरे रहीण स्नेह करन्ति मोते प्राणरु बळीण पिता मातांकर एक कन्या मोटई अत्यंत स्नेह छन्ति पाଳି मोर तही न जानिबे सेही जेबे तेजिबी जीवन शेष कळ काळे हारिबे पराण
ଜଣାଉଛି ତେଣୁ ପାଦ ଧରି ତ କିରାତ ଥରେ ଅନୁମତି ଦିଅ ଆସିଛି ଦେଖି ତ ପିତା ମାତାଙ୍କୁ ଜଣାଇ ଏକ୍ଷଣି ଆସିବି ଆସିବାରେ ମୁହିଁ କିଛି ହେଳା ନ କରିବି ଆସିବା ମାତ୍ରକେ ମୋର ଘେନିବୁ ଜୀବନ ମାଂସ ବିକ୍ରି କରିବୁ ତୁ କୁଟୁମ୍ବ ପାଳନ ବ୍ୟାଧ ଶୁଣି ମନ ମଧ୍ୟେ କରଇ ବିଚାର ତିନି ମୃଗ ଛାଡ଼ି ଦେଖି ଦୁଃଖ ଶୁଣି ତାର ତୋ ପରି କହି ଠକି ମୋତେ ଚାଲିଗଲେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଫେରି ଜଣେ କେହି ନ ଆଇଲେ ଏ ସାମାନ୍ୟ ଶିଶୁଟାକୁ କିମ୍ପାଇଁ ବଧିବି ଯେବେ ଆସିବ ସେ ଯାଉ ମୁହିଁ ବସିଥିବି ବ୍ୟାଧ ଶିବ ପୂଜି ପାପ ଅଙ୍ଗେ ନାହିଁ ତାର ପାପ ଧ୍ୱଂସେ ହୋଇଅଛି ପୂଜିଣ ଶଙ୍କର ମୃଗୀଙ୍କୁ ଦେଖିଣ ମନେ ସଦୟ ହୋଇଲା ମୋର କନ୍ୟା ମୃଗୀ ଏବେ ଶୁଣତୁ ବୋଇଲା ବ୍ୟାଧ ବୋଲଇ ବଚନ ଯଦି ଯାଅ ଯିବୁ ହେଳା ନ କରିଣ ତୁହି ସଳ ଫେରିବୁ ମୃଗ ସନ୍ତତି ସଧୀରେ ବଚନ ବୋଲଇ ନ ଆସିଲେ ଆତ୍ମଘାତୀ ପାପୀ ହେବି ମୁହିଁ ସ୍ୱଳ୍ପ ଦିନ ହେବ ସିନା ଜନମ ମହର ମିଥ୍ୟା କି ଜିନିଷ ନ ଜାଣଇ ମୁଁ ସବର ଜନକ ଜନନୀ ମୋତେ ଅଛନ୍ତି ଶିଖାଇ ମିଥ୍ୟା ଠାରୁ ବଳି ପାପ ଜଗତରେ ନାହିଁ ସତ୍ୟ କହି ଯେବେ ଚାଲି ଯିବ ମୋ ଜୀବନ ଅନ୍ତେ ଲଭିବଇ ମୁହିଁ ବୈକୁଣ୍ଠ ଭୁବନ ଏହା କହି ମୃଗ ଶିଶୁ ଆନନ୍ଦିତ ମନ ଅତି ବ୍ୟଗ୍ରେ କୁଟୀରକୁ କରିଲା ଗମନ ମୃଗ ଗୃହରେ ପ୍ରବେଶି ବସିଣ ଛଇ ଦେଶେ ପୁତ୍ର କନ୍ୟା ଭାର୍ଯ୍ୟା ଯାଇଛନ୍ତି କାହିଁ ଆଖପାଖ ଖୋଜୁଅଛି ସେ ମୃଗ ଭ୍ରମୀଣ ନ ପାଇ ବସିଲା ଗୃହେ ଦୁଃଖ କରି ମନ କିଛି ସମୟ ଉତ୍ତାରେ ମୃଗୀ ପ୍ରବେଶିଲା ଗୃହେ ମୃଗ ବସିଅଛି ତାହାକୁ ଦେଖିଲା ମୃଗୀକୁ ଦେଖିଣ ମୃଗ କରଇ କ୍ରନ୍ଦନ କାହିଁ ଯାଉଛି କନ୍ୟା ଯେ ଆବର ନନ୍ଦନ ମୃଗୁଣୀ ସ୍ୱାମୀ ବଚନ କାନ୍ଦଇ ଶୁଣିଣ କେଣେ ଯାଇଛନ୍ତି ମୂତ୍ର ପାଇବି ସନ୍ଧାନ ତୃଷାତୁର ହୋଇ ଜଳ ଘାଟକୁ ମୁଁ ଗଲି ଦଇବେ ଅଘଟଣରେ ମୁହିଁ ପଡ଼ିଗଲି ବିଲ ବୃକ୍ଷେ ଘାଟ କୂଳେ ବସିଛି ଶବର ମୋତେ ମାରିବାକୁ ଉଠାଇଲା ଧନୁଷର ବିନୟ ହୋଇ ତାକୁ ଯେ କହିଲି ବଚନ ଦୟା ବହି ମୋତେ ସେହି ଦେଇଛି ଛାଡ଼ିଣ ପୁତ୍ର କନ୍ୟା ସମର୍ପିଣ ପାଶରେ ତୁମ୍ଭର
फेरिबी व्याध पाशको माने सत्यगीर। एसन कही मृगुणी करई क्रंदन बेनी कर जोड़ी पुणी कही वचन। मृगुणी बोलोई स्वामी मंद भाग्य मोर तुम्भरी पाशरु एबे होइबी मधुर। दंडे न देखिब जेबे मोहर बदन खोजी बुलु थाओ मते आहे प्राणधन। किंतु बहु सौभागी मुहिती अटई मरण पूर्व दर्शन पाईगले मोहि। एहा ठारु बळी धर्म संसार रे नाही सधवा होई रहिबी स्वर्गपुरे मुहि। मात एक कथा चिंती दुख मोर मन नितांत बालक पुत्र पुत्री बेनी जन। बनकु एकाकिताकु छाड़ी न देव जेणे जीव संगतरे तांकु नेइथिब। बण सम्राट नजर न पड़े जे परी सदा काले रखिथिब गुपत जे करी। महाबल सबु बेले थिब बाट चाही पानी घाटरे भेटिने जीव जे सेही। टिके असावधानता होइला हे नाथ महाबल करी देव तांकु गर्भगत। विदाय दिय हे नाथ चली जीवी मोहि व्याध बसिथिब स्वामी मो पथकु चाहि। जेने असुविधा नुह शिशु मानकर से परि यत्न करिब हे पराणसर। मृगुणी एपरि कही मौने रही अति दुख करी मृग उठिला बोबाई। शुण पिया तो दशारु बळी दशा मोर मुहि मध्य पड़ी अछि व्याध हाबुडर। दुर्योगरे विवाह परी हेला सवान समदशा अटे मोर नागरी रतन। जल घाटे तब आगु करिली गमन से व्याध हाबुड़ा गली मुझे परिण। व्याध मरिबाको उठावन्ते सरासन खड़ खड़ शब्द वृक्ष होइला उत्पन्न। अनायण देली पृष्ठे होई तर तर देखिली सरज क्षीण बसिछि शबर। जीवन भୟରେ बेनी करकु जोड़िण ସେହି ବ୍ୟାଧକୁ ମୁଁ ପୁଣି କହିଲି ବଚନ। ପୁତ୍ର କନ୍ୟା ଭାର୍ଯ୍ୟା ଗୃହେ ଅଛନ୍ତି ମୋହର ଆସିବି ଦେଖିଣ ନେବୁ ପରାଣ ତୁମର। ତାହାଙ୍କ ଦର୍ଶନ କରି ଦାୟିତ୍ୱ ଅର୍ପିଣ ପତ୍ନୀକୁ ନେଇ କରି ମୁଁ ଆସିବି ଫେରିଣ। କହିଣ ଶପଥ ଏବେ ଆସିଅଛି ମୁହିଁ ତୋର ଦଶା ଠାରୁ ମୋର ବଳିଣ ଛଇ। ସ୍ୱାମୀର ବଚନ ଶୁଣି ମୃଗୀ ବିକଳରେ କ୍ରନ୍ଦନ କରିଲା ପଡ଼ି ସ୍ୱାମୀର ପାଦରେ। ବୋଲଇ ହେ ନାଥ ଆମ୍ଭ ଯିବା ବେନି ଜନ ପିଲାଙ୍କ ଦାୟିତ୍ୱ କାହା ହସ୍ତରେ ଦେଇଣ। ନିଜ ପ୍ରାଣ ଠାରୁ ବଳି ସ୍ନେହଳେ କରି ଚାଲି ଯିବା ଦୁହେଁ କାହା ପାଶେ ଛାଡ଼ି କରି। ତୃଣ ଖାଇ ନ ଜାଣନ୍ତି ଅତି ଅଲିଅଳ ଦିବାରାତ୍ର ଭ୍ରମୁଥାନ୍ତି ସଙ୍ଗତେ ଆମ୍ଭର। ବେନିଜନ କାନ୍ଦୁଛନ୍ତି ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁଃଖରେ ପ୍ରବେଶିଲେ ଭ୍ରାତ ଭଗ୍ନୀ ଆସିଣ ସେଠାରେ। ମୃଗ ଶିଶୁ ମିଳି ମାତା ପିତାଙ୍କୁ ଦେଖିଣ ଅତି ଉଚ୍ଚ ସ୍ୱରେ ପୁଣି କରିଲେ କ୍ରନ୍ଦନ। ପିତା ମାତା ପୁତ୍ର କନ୍ୟା ଦେଖି ଖୁସି ମନ ଚୁମ୍ବ ଦେଲେ ପୁତ୍ର କନ୍ୟା ମୁଖରେ ବହନ।
पुत्र बोले पिता माता मन आंभ गिर आंभ ठारे थिबा स्नेह एबे त्याग कर केबे तुम्भरी पाद मु करिबि दर्शन तेणु एते दूरु मुहि आसीछि धाइण जल घाट कुकी जोगे मु चाली गलई तृषातुर होई जले देली मुत पी किंतु बिल वृक्षे व्याध धरी सरासन लक्ष्य करी करुथिला शेषर संधान बहु विनय हईण व्याध को कहीण आसीछि फेरिबि करी तव दर्शन भग्नी को समर्पी मुहि एक्षणी जीवई शेष बर बसिथिब मोर पथ चाहि भगिनी श्रवण करी वचन भ्रातर अति दुखरे वचन भाषई गंभीर आद्य ठारू प्रांत सर्व बुझाई कहई जहा घटी गला गोटी गोटी देला कही मो भाई को खोजी खोजी चली गला मुई अपथरे चली गली पथ बणा होई अचानक जल घाटे गली प्रवेशिण तृषातुर हेतु दल करुथिली पान खड़ खन शब्द शुणी देली अनाईण देखिली व्याध सरजे करुछि संधान मोते मारिबा पाई किशोर प्रहारई अति विकल होईण ताकू कहिलाई पिता माता भ्रात छंती कुटीरे आंभर दर्शन करी आसीबी एही सत्य गिर दर्शन कर सळ आसीबई मुहि शपथ करी फेरिबि तुम्भंकु गोतहि भ्रातांक मुखरु शुणी एसन वचन फाटी जाए जननी गो मोहर पराण पुत्र कन्या मुख चाहि जनक जननी मुंड कचाड़ी कहती धन्य बिहि पुणी आंभरी बट सबु तहि करिण निधान हे विधाता कि जस तुहि करिबु अर्जन पिता माता दुई आंबे पांचिलु मनरे बंची रही पुत्र कन्या आंभ घरे आंभ वंश रक्षा करी बेकिबे निजन किंतु एका बेले सर्वे होइबु निधन अत्यंत दुखरे परस्पर को चाहिण प्राण रक्षा पाई तहि करिले भोजन मृगुणी को चाहि मृग वचन कहई तुम्भे थाओ एका होई जाऊ अछि मुई सत्य करी अछि व्याधर पासरे मुहि नगले सत्य भगवान नरके पड़िबई मृगुणी कहई नाई न कुहए परी तुम्भे गले आंभे थे बंचिबु किपरि नारी मानकर जेउ दंड अछि रही विधवा दंड ठु बळी अन्य किछि नाही वैधव्य जंत्रणा सह्य बंचिबा न होई सत गुणे मृत्यु सिना मंगल अटई तुम्भे थाउ मृत्यु होइले जे मोहर वैकुंठे मिलिब स्थान हे पराणेश्वर पिला दुईटी को धरी गृहे थाओ रही अति जतने पालिब खुआई पियाई मृग कह से कथा न कह जे सुंदरी सत्य वचन को सदा मने थाउ धरी गृहे रही थांतु आंभ पुत्र कथा दोही सत्य पाली जीवा चाल विलंब किं पाई पिला मानकर कथा धरा त न जाई पूर्व पुरुषे आंभर जाइछन्ति कही संतान संतति शुणी कहन्ति ताहांकु अनीति कथा किं पाई शुणाओ आंभंकु एछार पराण भये असत्य करिले जमदंडी बनेण पुणी मृत्यु परे पिता माता तुम्भे दुई भग्नी को रखिण अति जत्न रखे ताको पाखरे पातीण सत्य पथ मुहि केबे हुड़ी न पारई निश्चय सबर पासरे प्रवेशी भी जाई भ्रातार मुखरु शुणी एसन वचन भग्नी कहे शुण एबे स्थिर करी मन शपथ करी आसीछि ता पासरे मुहि
तार निकटकु जीवी शुण मोर भाई चारि जण एहिपरि विचार करिण व्याध पासे धीरे धीरे करिले गमन बोलन्ति कदाच सत्य न करि भगन चाल एकठावे सर्वे करिबा मरण मृग मृगुणी पुत्र जे कन्या को धरिण व्याध निकटरे जाई मिलिले बहन दुरु मृग मृगुणी को शबर देखिला वृक्ष परे थाई मने विचार करिला सत्य वचन एहांक अटई महान किंपा धाता पशु कूले देलाटी जनम मुहि महापापी अटे अधम दुर्जन जीवबद्ध करी करे कुटुंब पालन केहु मनुष्य पशु को बधी अछि मोहि तिळे मात्रे दया कि परे करी जे नाही आज पशु जातिंकर एसन करीति देखि हृदय मध्यरे जात हुए भीति छार पशु जाति सत्य करिथिले जेणु मोह पाशरे प्रवेश होई गलिटी तेणु पछे नाश जान्तु एबे कुटुंब महर बोधन करिब तांकु एही सत्य गिर जहा पाप करी अछि न करिबी आउ क्षमा मागिबी एहांकु प्राण रक्षा गा पाऊ वृक्ष परु एहा भाबी व्याध ओह्लाइण मृगंकर पाशरे आसी मिलिला बहन शबर को देखि मृग आनंदित मन बोइले विलंब किंपा न जाए जीवन सत्य करी जाइथिलु तुम्भ निकटरे तेणु प्रवेश होइलु आसीन पाशरे विलंब न करी आउ हे किरात शुण सोहस्तरे नाश कर आंभर पुराण मृग बोलई पाशरु बळी पाए भल तुम्भ मृत्यु न देखिबी नयने मोर मृगी बोले आहे व्याध धरे तो चरण विधवान कर मते घेन म वचन मुहि पति भक्ता अटे एक स्वामी व्रत आन मृग संगे तुही कुकर मेहनत मृगी मृगी बेनी तही कलह करती आप मृत्यु लभिबाकु वचन कहती एमानंक नीति देखि विचारे शबर धन्य धन्य बुद्धि बुद्धि अटे हांकर घर जन्मे देवे लोक पाइथिले जन्म सावलभी पशु रूपे लभिले जन्म से समय पाप नाही व्याधर शरीरे कटि जाई अछि सर्व शिवंक सेवारे शिवंक समस्ते पड़ी बिलो दोल मान शिवंको सेविछि उजागरे 4 दिन एमानंको सेहु सन्धानी नथिला स्वर सकल पातक ध्वंस होइला ताहार ज्ञान उदय होइला शबर देहरे पड़िला सेहि शबर मृगंक पदरे तुम्भको मारिण लाभ नाही मोहर तुम्भ ठारो पुण्यवंत नाही संसारर जीवन रे अरजिछि बहु पाप मान गर्भिणीर गर्भ चिरी नेइछि जीवन आउ पाप करिबारे नाही दरकार जे जाहा भुवने चल चल विलंबर एसन मन मध्यरे चिंतिण शबर छुरा धरी मरिबाकु होई तत्पर बिलो वृक्ष मूल उठी प्रभु पंचानन सन्यासी रूप धरिण उभा हेले जाण बोलंती हे व्याध मन थय कर तोर रहु अछु आंभे तुही ननाश शरीर जही पाई कि मरुछु विचारु छ मन तोंगरु पाप राशि जाउछि छाड़िण लुबधक जनिरतर होइथिला जन्म पशुबधि करी पाप अर्जिथिलु पुण गत रात्रे उपवासे रहिलु शबर संतोषे पूजिलु मते रही उजागर रात्रि चतुर्थ प्रहरे घेने बिलो दल सेविथिलु मोर पाद मोहिटी शंकर लिंग रूप को धरिण थिली वृक्ष मूले
तो मरण जाणी मुहि मिलिली एठारे विनाश जीवन बर मागरे किरात प्रसन्न होइली बर देवी मु निश्चित बेनी कर जोड़ी व्याध वचन कहई जेबे तुम्भे हर दुख फेड़ मो गोसाई आन बर मागिबाकु नाही दरकार मागुछि मो शिरे प्रभु रखन्तु पयर तब पद धूଳି थाउ मस्तके मोहर आन बर प्रभु मुहि न करे दरकार प्राणी बधि जेते पाप करिछि अर्जन से पातक नाश कर मोर पंचानन व्याध ठारू शुणी करी एसन वचन आज ठारू सर्व पाप होइला मोचन आज ठारू गुह्यक सबर तोर नाम एहि शिवलिंग एबे करतु पूजन अर्बुद चल निकटरे अछि रही तहिरे कपली निर्मित जे अटई सर्वसवरंक पण तुहिटी राजन विनय कहन्ति शुण प्रभु पंचानन पारी कर पशु जन्म कर उद्धारण छाड़िण एहि शरीर जीवु स्वर्गपुर सेवा करुथिबु सदा तुम्भर पयर मृगंक वचन शुणी भोला महेश्वर बिहिले आदेश एबे जाओ स्वर्गपुर सदा शिवंक आज्ञारे शरीर तेजीण चारि मृग स्वर्गपुरे करिले गमन सदा शिव बर देई हेले अंतर्ध्यान गुह्यक निवास कला पुणे से कानन अर्बुदे काल सेविण प्रभु पंचानन सबरंक मध्य से होइला राजन श्रीराम जन्मिले मित्र होइला तांकर ताहांक संगरे गला वैकुंठर पुर सर्व ऋषि गण शुण देई करी मन दिन बुद्धिमंत रचे ए शिव पुराण।